Hello everyone, I am Kaushik Lele. I welcome you all in my Marathi reading and listening practice session. So today we are going to read an interesting news which has just come today or yesterday. The Microsoft has named CEO Satya Nadella as its chairman. So I am reading news about it in Marathi. Please pause the video and try to read it, and then I will read it and explain you in English and Hindi. Okay, let's start. मायक्रोसॉफ्ट या जगातील सर्वात मोठ्या सॉफ्टवेअर कंपनीने सत्या नाडेला यांची कंपनीचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती केली आहे. सर्वात मोठ्या बिगेस्ट, जग मीन्स वर्ल्ड, सो जगातील सर्वात मोठ्या बिगेस्ट इन द वर्ल्ड. सो द मायक्रोसॉफ्ट विच इज biggest software company in the world has appointed Satya Nadella as company's chairman. In हिंदी, माइक्रोसॉफ्ट ये दुनिया की सबसे बड़ी सॉफ्टवेयर कंपनी ने सत्या नाडेला को कंपनी का अध्यक्ष नियुक्त किया है. याआधी भारतीय वंशाच्या नाडेला या कंपनीचे मुख्य कार्यकारी अधिकारी होते. याआधी, बिफोर दिस. वंश मीन्स रेस और ओरिजिन. सो इन दिस केस भारतीय वंश ऑफ इंडियन ओरिजिन. सो नाडेला, हु इज ऑफ इंडियन ओरिजिन, वॉज चीफ एग्जीक्यूटिव ऑफिसर ऑफ दिस कंपनी अर्लियर. इन हिंदी, इसके पहले भारतीय वंश के नाडेला इस कंपनी के मुख्य कार्यकारी अधिकारी सीईओ थे. कंपनीच्या महसुलात लक्षणीय वाढ करण्यात नाडेला यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती. भूमिका, रोल. भूमिका बजावणे मीन्स टू प्ले रोल. इट्स अ फ्रेज. महसूल, रेव्हेन्यू. लक्षणीय, रिमार्केबल. वाढ, इंक्रीमेंट और ग्रोथ. सो नाडेला हैज प्लेड important role in increasing company's revenue remarkably. इन हिंदी, कंपनी के आमदनी में बढ़ोतरी करने में नाडेला ने महत्व की भूमिका अदा की थी. सत्या नाडेला यांचा जन्म हैदराबादमध्ये झाला. सो सत्या नाडेला वॉज बॉर्न इन हैदराबाद. इन हिंदी, सत्या नाडेला इनका जन्म हैदराबाद में हुआ था आणि सुरुवातीचे शिक्षण त्यांनी तिथेच घेतले. सुरुवात मीन्स बिगिनिंग. सो सुरुवातीचे शिक्षण इज अर्ली एज्युकेशन. So he took his early education there itself in Hyderabad. In हिंदी, और उन्होंने शुरुआती पढ़ाई वहीं की थी. त्यांनी मणिपाल विद्यापीठातून IT अभियांत्रिकीची पदवी घेतली. अभियांत्रिकी, इंजिनियरिंग. पदवी, डिग्री. So he took IT engineering degree from Manipal Vidyapit or Manipal University. सो ही गॉट हिज इन हिंदी, उन्होंने मणिपाल विश्वविद्यालय से IT इंजिनियरिंग की डिग्री हासिल की आणि अमेरिकेच्या विस्कॉन्सिन विद्यापीठातून मास्टर ऑफ सायन्स आणि शिकागो विद्यापीठातून MBA पूर्ण केले. सो दिस इज इजी सेंटेन्स. सो ही कंप्लीटेड हिज मास्टर ऑफ सायन्स फ्रॉम विस्कॉन्सिन यूनिवर्सिटी इन US and MBA from Chicago University. इन हिंदी, अमेरिका के विस्कॉन्सिन विश्वविद्यालय से मास्टर ऑफ सायन्स और शिकागो विश्वविद्यालय से MBA पूर्ण किया. 1992 मध्ये नाडेला मायक्रोसॉफ्टमध्ये दाखल झाले. दाखल होणे मीन्स टू एंटर. सो ही एंटर्ड मायक्रोसॉफ्ट इन
1992। इन हिंदी 1992 में नाडेला ने मायक्रोसॉफ्ट में प्रवेश किया। त्याआधी त्यांनी सन मायक्रो सिस्टीममध्ये काम केले होते। सो ही हैड वर्कड अर्लियर इन सन माइक्रो सिस्टम। इन हिंदी, इसके पहले उन्होंने सन माइक्रो सिस्टम में काम किया था। 2000 मध्ये मायक्रोसॉफ्ट सेंट्रलचे ते उपाध्यक्ष झाले। उपाध्यक्ष, वाइस प्रेसिडेंट। सो ही बिकेम वाइस प्रेसिडेंट ऑफ मायक्रोसॉफ्ट सेंट्रल इन 2000। त्यानंतर मायक्रोसॉफ्ट बिझनेस सोल्युशन्सचे ते कॉर्पोरेट उपाध्यक्ष झाले। सो ही बिकेम कॉर्पोरेट वाइस प्रेसिडेंट ऑफ मायक्रोसॉफ्ट बिझनेस सोल्युशन्स। त्यानंतर मायक्रोसॉफ्ट ऑनलाईन सर्व्हिसेसचे वरिष्ठ उपाध्यक्ष पदी नियुक्ती झाली। सो देन ही वॉज अपॉइंटेड ॲज चीफ वाइस प्रेसिडेंट ऑफ मायक्रोसॉफ्ट ऑनलाइन सर्विसेज। सो इन हिंदी, 2000 में माइक्रोसॉफ्ट सेंट्रल के वह उपाध्यक्ष बने। उसके बाद माइक्रोसॉफ्ट बिजनेस सॉल्यूशंस के कॉरपोरेट उपाध्यक्ष बने। उसके बाद माइक्रोसॉफ्ट ऑनलाइन सर्विसेज के वरिष्ठ उपाध्यक्ष पद पर उनकी नियुक्ती हो गई। सत्या नाडेला यांचे 2018-19 मध्ये वार्षिक उत्पन्न 66% वाढून $42.90 दशलक्ष म्हणजेच 304.59 कोटी रुपये झाले आहे। उत्पन्न, इन्कम, वार्षिक उत्पन्न, एन्युअल इन्कम, टक्के मीन्स परसेंटेज। सो इन 2018-19 his annual income grew by 66% and it reached to 42.90 millions, which is 304.59 crore rupees। इन हिंदी, 2018-19 में उनकी वार्षिक आमदनी 66% से बढ़कर $42.90 दशलक्ष यानी 304.59 कोटी करोड़ रुपये हो गई है। नाडेला यांचा पगार $23 लाख, 16.33 कोटी रुपये असला तरी यामध्ये शेअर्सचाही वाटा आहे। वाटा, शेअर or the part of it. So it's saying that even shares, part of their income is in terms of shares. So even if Nadela's salary is $23 lakh, which is 16.33 crore rupees, it includes shares. 53 वर्षीय नाडेला यांची 2014 मध्ये मायक्रोसॉफ्टचा मुख्य कार्यकारी अधिकारीपदी नेमणूक करण्यात आली। वर्षीय, so this is the way of saying age. So Nadella, 53 years old, was appointed as Chief Executive Officer of Microsoft in 2014. इन हिंदी, 53 वर्षीय नाडेला इनकी 2014 में माइक्रोसॉफ्ट के मुख्य कार्यकारी अधिकारी पद पर नियुक्ति हो गई थी। नाडेला यांना 2019 मध्ये फायनान्शियल टाइम्स पर्सन ऑफ द इयर म्हणून गौरविण्यात आले होते। गौरवणे मीन्स टू ऑनर समवन, टू प्रेज समवन। गौरविण्यात आले होते, was praised, was honored or was awarded. So he was awarded with Financial Times Person of the Year in 2019. इन हिंदी, 2019 में फाइनेंशियल टाइम्स पर्सन ऑफ द ईयर इस पारितोषिक से उन्हें नवाजा गया था। त्याचबरोबर 2020 मध्ये त्यांना ग्लोबल इंडियन बिझनेस आयकॉनचा
मानही देण्यात आला आहे. त्याचबरोबर मीन्स अलॉंग विथ दॅट in 2020 he got the honor of Global Indian Business Icon. मान is honor, देण्यात आला है, honor was given. in हिंदी, उसी के साथ 2020 में उन्हें ग्लोबल इंडियन बिजनेस आइकॉन का सम्मान भी दिया गया था. नाडेला यांच्या कार्यकाळात मायक्रोसॉफ्टच्या शेअर्सची किंमत 7 पटीहून अधिक वाढली आणि कंपनीची मार्केट कॅप $2 ट्रिलियन जवळ पोहोचली. 7 पट मीन्स 7 टाइम्स. 7 पटीहून अधिक, मोर दॅन 7 टाइम्स. कार्यकाळ इन हिज टेन्युअर. सो इन Nadela's tenure, the share price of Microsoft increased more than 7 times and market cap of the company has reached near $2 trillion. in हिंदी, नाडेला के कार्यकाल में माइक्रोसॉफ्ट के शेयर की कीमत 7 गुना से भी ज़्यादा हो गई है या बढ़ गई है और कंपनी की मार्केट कैप $2 ट्रिलियन के पास पहुंच गई है. So that's it for today's session. I hope you liked the content and found it useful. Please let me know your comment in the comment box. Please like it, share it and subscribe it. And also do visit my website learnmarathivithkaushik.com and tell your friends about it. In the video description, I will also give you the link of the playlist which has all the previous videos about in this session. So do visit all those videos. Thank you. See you next time. Bye.